जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। ओम जगदंबे माता की जय। गुरु रामराव महाराज की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। हा, रात्रभरेती नामदानेरो कार्यक्रम चालू छ, थोडाच वेळेर में अन्नदान वेवाळो। आबे लोगो भजन बोले जे हमार हरिभक्त परायण नामदेवजी महाराज, वसोज हमार आदरणीय रोहिदासजी महाराज, वसोज हमारो अनिलजी महाराज आसोला। खूप सुंदर एक प्रकारे जीवन काई छ भाई, कळाताणी देर प्रयत्न किदे। आचेत राती आपण सांभळे। हा, तो जीवनेर में एक प्रकारेरो, ई जीवनेर एक प्रकार जसो बनाय वसो ई जीवन बन जावच। फक्त एक आदर्श वसो लागच, वस एक प्रकारेर संगत लागच। साधू संत केना के कारल्याचा वेल लिंबावरी गेला, कडू कैसा झाला संगतीमुळं। संगतीमुळं। वसो जे जीवनेर बी खेळ छ भिया, जीवन आपण जसे वाटेन ले जाया, जसे एक प्रकारे येन जाया, वसोज आंग आपणेन ठिकाणो मळेवाळो छ। करताणी सेवा भाया हमेन मती आज the, बुद्धी आज the, ईच तारकंती मांगणी मांगाचा। हा। कार्यक्रम सुरुवात कराचा। भाया सामान पायसा, मारी बिगाडी जेन बनायसा। भाया सामान पायसा, मारी बिगाडी जेन बनायसा। ए हे हे, भाया सामान पायसा, मारी बिगाडी जेन बनायसा। हरी सामान पायसा, मारी बिगाडी जेन बनायसा। हे, अरे आजो दयानंद लागे तारो छंद। ए संसार माई जीवा वेरो चा धुंद। बोला। ए सामान पायसा। हरी सामान पायसा। हे, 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 भाया मन बिगाडो, तेरो मन बिगाडो। ए भिया, बोला। ए वो मन क्यारो जीवन बिगाडो। ये जीवन री वाट बतायसा। मन पायसा, मारी बिगाडी जेन बनायसा। भाया सामान पायसा। मारी बिगाडी जेन बनायसा। हाव। भाया सामान पायसा। अरे बाबा। मारी बिगडी जेन बणा। जेन बणायस। मार जे वाट बिगडरी छ, जे मार दिशा भुलाई वी छ, ई वाट बताताणी जायस। वा, वा, वा। मन बिगडो जेरो, मन बिगडो। हा। वो मन क्यारो? जीवन बिगडो। ये जीवनेरी वाट बतायस। वा, वा, वा। भगवान हमारो मन स्थिर छेनी रा। हा। हा? मन स्थिर छेनी। एक आब उंदाळो आरो छ, एक मनक्या पानपोई सारू रांजण मेलिय, वोर माई पाणी भरिय। हा। का? हा, पुण्य कररो छ न मार। काहीतरी बा, कोईतरी पाणी पिये आणि वोर पुण्य आपणेन लाग। काहीतरी समाधान आपणे जीवनेर माई वोरो वेय आणि आपणेन वोरो थोडाफार काहीतरी फळ। हा, मळिय। एक मनक्या रांजण मेलरो, वोर माई पाणी माते परिया लालान। हा, हा। पाणी भरारो। दुसरो मनक्या आवच, दी गिलास पाणी पिवच, 5 रुपयार कलदार, 10 रुपयार कलदार काढच। वोम नाकच। अन रांजणेर माई नाकच। हा, हा। तिसरो मनक्या आवच, हा, हा। पाणी पिवच, हा। गिलास बी तोडन झल्ले जावच साकळे सहित, हा, अन वोर माई धूड बी नाकन चल जावच। ई मनक्या मनक्यारो फरक पडगो। फरक छ। वरसारू भाया आयस मन पायस, मारी बिगडी जेन बणायस। बणायस। विचित्र छ। बुद्धी आज द, मती आज द। हा, अप्प दीपो भव, आपणो दीपक आपण बणूच, तू तुझ्या जीवनाचा शिल्पकार। शिल्पकार। आपण आपणे जीवनेर शिल्पकार बणेर प्रयत्न करा। वा, वा। आणि आपणे कंती जतरा विय वतरा एक प्रकारे धन्यान वजाळो देरो प्रयत्न करा। वा रे वा। छ नी? हा, वा। ईज जीवन छ भिया, नहीं तो नाक जन्म को आया, न आता तो ठीक था। ठीक था। जीवन कतराई सजाव, जीवन काई करो, आपण 100 वर्षेर बणाये हो कार्यक्रम, ऊ भगवान उचेवाळो एक सेकंदेर माई सारी हा। सत्यानाश कर नाक जातरी ताकत वोरे माई छ। वा रे वा। छ नी? हा वा। हा, एक माटी नवीनच ऑटो लिदो 1.5-2 लाखेरो। हा। नवो ढन ऑटो लिदो 2-3 लाखेरो। टकाटक। टकाटक ऑटो लिदो। अन सजायो बी आचो। अतरा सुंदर सजायो, ओन आरसा, ओन गजरा, वा, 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 वा। ओन वाना वाना स्टिकर लगायो। खूपच जोरे। लारती सुंदर अक्षरेर माई लकायो। आहा। सावन को आने दो। वा रे वा। सावन को आने दो। आने दो। मस्त टीको गीको लगाताणी रोडे पर या चढाय गाडी। लेगो महाराज। हायवे रोडे पर या चढायो। चढा ना। जसी रोडे पर गाडी चढी। चढी। वसीज लारती एक मोटो 16 टायरेरो कंटेनर आयो। आयो महाराज, दिनो वराडन गाडी। ऑटोन दिनो वराडताणी ऑटो पडो खदानीम, पण ड्रायव्हर बचगो बिचारो। ड्रायव्हर बचगो, पण ड्रायव्हर कला भा अतरा जोरेन वडारे वाळो जितर छच कुणसोई। काई छन काई नी। हा, ई देखो तो मोटो ट्रक चलो जारो। मोटो ट्रक। अन वो ट्रके पर लारती लखा मेलो ड्रायव्हर। हा। आया सावन झूम के। हा। आया सावन झूम के। झूम के। जसोच प्रोग्राम छ, आपण जीवनेन कतराई सजाव, हा। काही करो, पण वो भगवानेरो जना काळेरो ठोळ पडच नी, जना सारी जसेर हा, हा। वसो रे जावच। वा रे वा। सारी जसेरो वसो जागे। वसो रे जावच र। करताणी केरच की भगवान मन मती आज द, पण मती एक प्रकारे बिगडी वीच। ओर सारू, ए गरीबेरो घर बाळो लोकेरे होळी छ। ए श्रीमंतेरो बाळो धुरा माथे पर पाणी छ। ए गरीबेरो घर बाळो लोकेरे होळी छ। गरीबेर घर बळो। लोक केरे होळी छ। लोक केरे होळी छ, थंडीर टाइम छ, शेकलो। हा। पण श्रीमंतेर बळो धुरा। माथे पाणी छ। हा, गरीबेर घर बी बळो तो लोक कच बळरो छ, शेकलो अंगार। शेकलो, शेकलो। पण श्रीमंतेर धुराई जर बळगो तो माथे पर या पाणी लेताणी वलायन जावच मनक्या। सेर आंग। पण ई खरो मनक्या धर्मेर। हा। हाणीच करताणी, ए गरीबेरो घर बाळो लोकेरे होळी। बोल रे। हे मनक्या ई स्वतारे लोभे मा भूलगो। हे अभिमानेरी वाटे ना चालेगो। पण येची जीवनेरी हाणी छ र, गरीबेरो घर बाळो। हे गरीबेरो दुख भिया, कोण जाणता तमासो। श्रीमंते पा वेळ आई सारी वेन धासो। ई तो पुण्याची नी पापेरी झोळी छे रा, गरीबेरो घर बाळो। हो, हे चालू छे प्रिया रमेश रामचंद्र राठोड, रेवाळ गौरी, इने सामुती 21 रुपयारो बहुमान छे। धन्यवाद। ए गरीबेम दुख आयो। वा वा। लोक केरे छ तमासो। वा। ए श्रीमंतेम वेळ आई सारी वेन धासो। वा। ई पुण्याची नी पापेरी झोळी छे रा। अरे बाबा। गरीबेर घर बळो लोक केरे होळी छ। होळी छ, ई कलयुग छ रे, येर माई आचो मनक्या नसीबेती मळगो तो। बस, बस, बस। मळगो। हाव रे। नहीं तो पास हमारे माल था, लाखों लोग मिलने आते थे, पास का माल खत्म हो गया, मिलने का नाम नहीं। मिलेंगे तो चेहरा उधर करेंगे और पीठ तुम्हारी तरफ। तुम्हारी तरफ करेंगे। ई जगेरो रीत छ। खेळ वेगो रे सेवा भाया, ओर सारू मती आज द र। हाव। तू सारी गोरमाटीन सोबत लेताणी चालो। अरे सारी बाबा। समाजेन एक प्रकारे प्रेमेती कूं रेर छ। हा, शिकाय। ई शिकायो। आज एक प्रकारे कतीतरी उद्दिशा, हा। वाट, हा, हा। भुलाई वीच करण, ए गरीबेरो घर बाळो लोकेरे होळी छ। हा, हा। ए हके ना आयरी भिया, आयरी जा वेळा। ए वेळे कन हार भोऊ लंकारो रावण। ये साधु संतेरी केळी छ र, गरीबेरो घर बाळो। हा, हा। हो, हे चालू छे प्रिया। दौलत राठोड महाराज, रेवाळ आसोली, इने सामुती 21 रुपयारो बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भायानोर कर्तव्य यश दिय। करताणी केर छ की एके ताणी आयेनी भिया देखावे। वेळा। वा, वा। ए वेळे कन हारगो लंकारो रावण। अरे हा। ई साधु संतेर केणी छ र। वा, वा। साधु संत केरेच की वेळे हुंड्यांग रावणेर काई कोनी चालो। हा। वेळे हुंड्यांग केरीच कोनी चालो। सिकंदरेर काई कोनी चालो। हा, हा। बस वेळ आपणेन छोड देवाळ छ काई? छोडेनी। वेळ आपणेन बी छोडेवाळ छेनी, केनी छोडेवाळ छेनी। वोर सारू प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा, हाची जगाचा विसावा। विसावा। भावनाच रकाडा। अरे वा। भावनाच रकाड्या तो नक्की काहीतरी मळच। मळ जाय। तीन लोक भगवानेर तपेन बेस गे। हा। भगवानेर तप किदे। हा। भगवानेर तप करतू करतू भगवान हा, हा। प्रसन्न ही वेगो। वेगो, वेगो। भगवान कला, बेटा मांगो कला, काई चावच? मांगो। जना ई एक केन लगो, भगवान मन काई चायनी कला, लोक मार गरीबीर खूब मजा लेरेच। हा, मन कला गो धन दौलत संपत्ती खूब दे द। सावकार बणा। भगवान कला, तथास्तु। जो। भगवान कला तथास्तु। तथास्तु। जना दुसरो कला, तोन काई चावच रे? हा? मनई भगवान यासोच द कला, धन दौलत घणो चावच कला, मन दुसरो काई चायनी। तिसरेन बी वसो काईतरी मांगलेर। हा, पण तिसरो केन लगो, भगवान मन काई चायनी कला, येनेर दोईर घरेर पत्तो पक्को दे द कला, मन म येनेर कार्यक्रम करू। हा। काई विषय छ? हा। कि किसी का भला होता हो तो कर। वा रे वा। बन ना सको भगवान अगर तुम, कम से कम इंसान बनो। वाह। ना ही कभी हैवान बनो तो ना ही कभी शैतान बनो। आहा। सदाचार अपना न सको तो पापों में पद मत धरना। वाह, वाह। पुष्प नहीं बन सकते तो तुम कांटे बनकर मत रहना। वाह, वाह। कांटे बनकर मत रहना। प्रल्हाद कारभारी, रेवाळ कासारपेठ, येनेर सामुती 51 रुपयार बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया ओनेर कर्तव्य, यश दिये, कमेरे माई बरकत दिये। कर्तव्य। हा, एक दन आणू न एक दन जाणू। एक दन आणू न एक दन जाणू। दी दनेरो छ रे यात रेणू। काईतरी करो जाते का। एक दन आणू भिया, एक दन जाणू, दी दनेरो छ रे यात रेणू, पछ काईतरी करो जाते का। ओ कलिया पछतारो ना। काईतरी करो जाते का। ओ कलिया पछतारो ना। हा, एकेरो आचो काम, एकेरो बुरो काम, एकेरो नाम, एकेरो बदनाम। बोला। एकेन लोक कच रे भगवान, एकेन लोक कच शैतान। ए, केनी मान आच, केनी छ अपमान। ओ कलिया पछतारो ना। ए। काईतरी करो आजे का। ओ कलिया पछतारो ना। एक दन आणू, एक दन जाणू। वा, वा, वा। गोविंद नरसिंग चव्हाण, रेवाळ आसोली, येनेर सामुती 21 रुपयार बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। दी दनेरो छ रे यात रेणू, आहा। काईतरी करो आहा। आचे काम। अरे वा वा। लोक लिय पछतारो नाम। वाह। काईतरी करो आचे काम। लोक लिय पछतारो नाम। काईतरी करो आचे काम। लोक लिय पछतारो नाम। अमरसिंग राठोड, स्वर्गीय जयसिंग बापूरो भाई, येनेर सामुती 101 रुपयार बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। करताणी केर छ की? हा। हा। जेरो आचो काम वोरो छ यात नाम। वा वा। जेरो भला काम वोरो अपमान। हा वा। एकेन लोक केरे भगवान, वा वा। दूजेन लोक केरे शैतान। आहा। केरी नाम यात केरी छ बदनाम। वा वा वा। लोक लिय पछतारो नाम। हॅलो, नामदेव राठोड, रेवाळ कासारपेठ महाराज, हमार आदरणीय महाराज सामुती 21 रुपयार बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। हा। करताणी काईतरी करो आचे काम। वा वा। हा, करम आचे किदे लोक मरण उरागे, तारे मारे मनेमा भरागे। करम आचे किदे लोक मरण उरागे, तारे मारे मनेमा भरागे। तारे मारे हृदयेमा वोनुरो मकाम। पाचे किदे लोक मरण उरगे। अरे। तारे मारे मनेम घर करगे। अरे बाबा। तारे मारे हृदयेम वोनुरो मुकाम। लोक लिय पच तारो नाम। लोक लिय पच तारो नाम। तारो नाम। हा, ओर सारू लोक एक प्रकारेरो, वा, वा। केनी भगवान केरेच, केनी शैतान केरेच, केनी हैवान केरेच। हा, जेर जेर फरक। हा, केनी दाता, केनी विधाता, हा। केनी, हा। काई काई दर्जा आतेशिक देरेच का तो वोर जसो जसो कार्य छ वसो वसो वोरो नाम बणतो जावच। अरे बाबा। हा, लाईट एक छ, जे ई पावर छ, वीज छ ई, हा। एक छ, पण ये जसो जसो वस्तु चालरीच वसो वसो ओर नाम ओर नाम छ। पडगे। पाणी, फ्रीज ई सारी वात व्यवस्थित थंडो रकाडच। हा। फ्रीज के नाके, हा, हीटर ई पाणी गरम करच। हा, हा। ओन हीटर के नाके। ओ, अरे वा। जेर जेर वात एक प्रकारे जेर जेर हा, हा। जसो जसो काम छ वसो वसो नाम दिने। नाम दे नाके र। पण वसो जी मनक्या जे वाते परिया जगरोच, जे तत्वे परिया जगरोच, तत्व मात्र एक छ। पण, हा। जसो जसो जेरो जेरो काम छ, वसो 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 ओरो आतेशिक काम छ, नाम छ। वसो वसो ओरो नाम। नाम वेतो चालच। करतानी केरी नाम केरी, हा, बदनाम छ। ओर सारू करम करो भरी जवानीम, बुढापो कुण देखो? कुण देखो? करतानी केर छ की जीवन बार बार हा, मळेनी। छेनी र, करतानी। हा, जाणू छ र, जाणू छ र घरदार सोडन। जाणू छ र, जाणू छ र घरदार सोडन। जाणू छ रे, जाणू छ रे घरदार सोडन। जाणू छ रे, जाणू छ रे घरदार सोडन। याडी बापेरो बेटा बोडीरो, याडी बापेरो बेटा बोडीरो, नातो ई तोडन। जाणू छ रे, जाणू छ रे घरदार सोडन। वा वा। जाणू छ रे, जाणू छ रे घरदार सोडन। हा, लाख कमाया हिरा न मोती, चाले आणू चाले जाणू आतेती। बोल, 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 बोल। लाख कमाया हिरा न मोती, चाले आणू चाले जाणू आतेती। ए, सोड जाणू छ र, जाणू छ र घरदार सोडन। वा। जाणू छ र, जाणू छ र घरदार सोडन। जाणू छ रे, जाणू छ र घरदार सोडन। हा, कामी आयेनी आत करोड न लाख। बोला। कामी आयेनी करोड न लाख। ऐसे केनी टळे कोनी सुख न दुःख। बोल, बोल, बोल। एक दन सेरी वेवाळी राख। ए, बोल जाणू छ र, जाणू छ र। वा, वा। जाणू छ रे, जाणू छ र, घरदार सोडन। हेलो। हा, ये चालू विषय प्रिया। किसन जानू जाधव मांडवा 11 रुपया, दिलीप पवार मेट 21 रुपया, योगेश अर्जुन जाधव लखमापूर 21 रुपया, सुशील रामधन राठोड लोकरवाडी 21 रुपया, विमलबाई देवीदास जाधव आसोली 21 रुपया, प्रतिमाबाई नारायण राठोड आसोली 21 रुपया, मोहन नत्थू राठोड मेट ई बापूरो पोतो 11 रुपया, अविनाश नत्थू राठोड पोतो 11 रुपया, रामसिंग अमरसिंग चव्हाण आसोली 21 रुपया, सुमित्राबाई रामसिंग चव्हाण आसोली बेटी आणि जमाई छ येनेर सामुती 21 रुपया, ललीबाई पोरसिंग चव्हाण आसोली 11 रुपया, देविकाबाई इंदल जाधव 11 रुपया, धीरज भारत जाधव हरडप 21 रुपया, सुभाष आनंदा चव्हाण 21 रुपया, देविकाबाई सुभाष चव्हाण 21 रुपया, डॉक्टर पंकज सुभाष चव्हाण 21 रुपया, जयपाल सुभाष चव्हाण 21 रुपया, सोनू पंकज राठोड कुपटी 21 रुपया, गीताबाई सकाराम जाधव 21 रुपया, सुमित्राबाई चरण राठोड 21 रुपया, शोभाबाई जोगराम जाधव 21 रुपया, निर्मलाबाई संतोष जाधव 21 रुपया, मायाबाई विजय राठोड मेंढकी 21 रुपया, उल्हास उदराम चव्हाण पोतो 21 रुपया आणि उदराम चव्हाण मेट येने सामुत 21 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। वसोज भावी सरपंच आसोली, रेवाळ कासारपेठ साईनगर। हा, भावी सरपंच आसोली कासारपेठ साईनगर, गट ग्रामपंचायत। हा, सरपंच साहेबेरे सामुती ललिताबाई विठ्ठल चव्हाण येनेर सामुती 101 रुपयारो बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया आदि मायावानेर कर्तव्य यश दिय कमेम बरकत दिय करतानी। हा, जाणू छ रे, जाणू छ रे घरदार छोडन। हा, याडी बापेरो, बेटा बोडीरो, नातोई तोडन। जाणू छ रे, जाणू छ रे घरदार छोडन। वा, वा। जाणू छ रे, जाणू छ रे घरदार छोडन। ए, काई करो तो लाख बडाई। ए, कायमेरो रेणु छेनी जवाई। ए, काई करो तो लाख बडाई, कायमेरो रेणु छेनी आत भाई। ए, भुला जाणू छ रे, जाणू छ रे। वा, वा। हा, जाणू छ, जाणू छ, घरदार छोडतानी जाणू छ। अरे, हव। आता कुण रेगो करन आत रेवाळ छा, एके लारी एक सारी वेन जायवाळ छा। जायवाळ छा र, जीवन बार बार मळेनी। छेनी, जीवनेर मा एक प्रकारेरो भगवान कला म प्रत्येकेर घर आस कोनी र। आहा। पण तमेन जर मन देखलेर वे तो तमार याडी बापेर मा तमेन दिखा मळ जाई। बाकी आता सारी हा, काई जसेर वसो छ, हा। काई आता कुणी सोबत कोनी लेगे, काई सोबत अतिथी आयवाळो सुद्धा आयनी, आयनी। छेनी। हा, क्या तू लेके आया था, क्या तू लेके जाएगा? खाली हाथ आया है, वाह। खाली हाथ जाएगा। तूने जो कमाया है, दूसरा ही खाएगा। तूने जो कमाया है, दूसरा ही खाएगा। हो, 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 ओ, जब तलक ये सांसें हैं, तब तलक ये रिश्ता है। जब तलक ये सांसें हैं, तब तलक ये रिश्ता है। सांस रुक जाएगी, सांस रुक जाएगी, रिश्ता टूट जाएगा। सांस रुक जाएगी, रिश्ता टूट जाएगा। वा, वा। श्वासेरो कार्यक्रम छ, श्वास मळेती तो श्वास थांबेस लगेच सरी आतेरो आपणो डेकोरेशन छ। आहा। जेदन श्वास थांब जाय, वोदन नाता, तगाता, धन, दौलत, बंगला, गाडी, सारी जागेर जागे पर रेवाळो छ। ओर सारू केर छ की भिया आत कर्मण्येवाधिका रस्ते, हा। मा फलेषु कदाचन। अरे हा, बाबा। ओर सारू कर्म आतेसिक आचे करते चला, ओरो फळ तमार हमार पदरेर मा आत पडेवाळो म्हणजे मळेज वाळो। पडेवाळो। ओर सारू जीवन बार बार हा, छेनी। छेनी, मौत आनी छ, मौत आयवाळ छ, ई जीवनेर अधिकार छ, मरण तो तन का हक है। हक है। येर काही भरोसो छेनी कना चल जाय जे। हा रे। मालम छेनी करतानी। हा। हा, ये जीवनेरो छेनी भरोसो। ये जीवनेरो छेनी भरोसो। कना कारणा कदिया फासो, जीवन घणो थोडा छ रे, पाणीरो बुड मोडा छ रे, आसो ये जीवडा छ रे, धुडेरो सासो घडा छ रे। ये जीवनेरो छेनी रे भरोसो, कना कारणा कदिया फासो, जीवन घणो थोडा छ रे। पाणीरो बुड मोडा छ रे, आसो ये जीवडा छ रे, धुडेरो सासो घडा छ रे। हा, ई जीवडा छ अनमोल, जिंदगी भारी किमती। मोठे मोठे चलेगे वीर, जेरे आयुष्येरी छेनी छ गणती। ये जीवनेरो खेळ छ र आसो, कना कारणा कर दिया फासो, जीवन घणो थोडा छ रे, पाणीरो बुड मोडा छ रे। ए, आसो ई जीवडा छ रे, धुडेरो सासो घडा छ रे। हो, हो, हो। स्वर्गीय अमित दौलत राठोड यांच्या स्मृतिप्रीत्यर्थ श्री दौलत महाराज आसोली, वसोज सौ सीताबाई दौलत राठोड, अजय दौलत राठोड, ये हमार दौलत महाराज येनूर पूर्ण परिवारे सामुती। हॅलो। 51 रुपया बहुमान छ, धन्यवाद। Hello, hello. Wasoj sound. Shri Datta, Devisingh Dhavaji Rathod, यांना। हेलो। येनेन मोक्षमणी चालू करताणी रामसिंग राठोड, हेलो। येनूर सामुती 51 रुपयारो सप्रेम भेट आयो छ। धन्यवाद, धन्यवाद। चाल। हा, देवाळे दानदातारो मनेकंती आभार व्यक्त करू छू। करताणी, हा, ये जीवनेरो छेनी भरोसो, कना कना कदी फासो, जीवन घणो थोड़ा छ रे, पाणीरो बुड़ बुड़ छ रे, आसो ये जीवन छ रे, धुनेरो जासो घर छ रे। हा, ई जीवन छ अनमोल, जिंदगी भारी किमती। मोठे मोठे चलेगे वीर, तेरे आयुष्येरी छेनी आत गणती। ये जीवनेरो खेळ छ रे आसो, कोकणा गळेमा पड फासो, जीवन घणो थोड़ा छ रे, पाणीरो बुड़ बुड़ छ रे। बाबा। आसो ये जीवन छ रे, धुनेरो जासो घर छ रे। ओ, देख र इतिहास, आते आते रे वेगो आत नास। आते करम कर भिया, रे तू विश्वास। ये रे सारू पुण्येन आत सासो, जना देव आवच वेंडो दासो, जीवन घणो थोड़ा छ रे, पाणीरो बुड़ बुड़ छ रे। आसो ये जीवन छ रे, धुनेरो जसो घड़ा छ रे। हा, धुडेर जसो घडा छ वसो ये जीवनेरो आपणो खेळ छ। आपण जरी चितू कराचा, 4-4 सालेर हिशोब लगाऊ कराचा, जमेनी। पण मोत आपणे माते पर या बेसन केऊ करच की 4 साल तारकन टाइम छेनी र। प्रत्येक जीवनेरो, प्रत्येक मनक्यारो ईज छ भिया। जगेम सेती आचो डॉक्टर विय, वोन भी सुद्धा मोत वाट देखताणी बेटी छ। बेटी छ महाराज। केनी आता छुट्टी छेनी, वोर सारू जतलक जीवेम जीव छ ओतलक आचे कर्म करेर प्रयत्न करा। आज एक प्रकारेर तमार हमार माईती बापू चलेगो, आज परिवारेर माई ओर काही वेगो तरी ओर मूर्ती एक प्रकारे दिसायन मळेवाळ छेनी, पण आठवण मात्र मातेर माई कायम रिय। आणि ये आठवण मातेर माई रेणू ईज तमार हमार सेती मोट पुंजी छ, आयुष्य भरेर कमाई छ। संपत्ती एक दन भुला जाय, पण मनक्यार कीर्ती कनाई भुलायवाळ छेनी। करताणी ओर बेटी विय, ओर बेटा विय, वोनेन सेती ज्यादा एक प्रकारे वो बापेरो दुःख छ। दुःख रेवाळो आणि आयुष्य भर एक प्रकारे बाप हरद आय फक्त, पण बाप कनाई एक प्रकारे प्रेमेती बेटा ई शब्द बोलेवाळो छेनी। छेनी। ई प्रत्येक मनक्यार जीवनेर माई दन आयवाळोच करताणी। हा, बाबुल तारो राज हरद आयो, मंजूर आखीम पाणी आयो। बाबुल तारो राज हरद आयो, मंजूर आखीम पाणी आयो। बाबुल तारो राज हरद आयो, मंजूर आखीम पाणी आयो। हा, बाबर तारो राज हरद आयो, मंजूर आखीम पाणी आयो। बाबुल तारो राज हरद आयो, मंजूर आखीम पाणी आयो। हो, हे बाबुल तारो, अरे प्रेम निराळो, केनी कळो रे, केनी कोनी कळो। ओ बापे सारू मन आज पछतायो। मंजूर आखीम पाणी आयो, बाबुल तारो राज हरद आयो, मंजूर आखीम पाणी आयो। करताणी सेती वेगळो प्रेम छ, जीवेर पार प्रेम करेवाळ these लोक छ जगेर माई, याडी आणि बाप रे, पुन्हा मळेनी। जसो ऊ एक पक्षी अरे वा। आकाशेर माई वडच आणि एक शिकारी वोन बाण मारदच, बाण मारदेर बाद घायाळ वे जावच, पण वो पक्षीन आठवण आवच की मार बारक्या बारक्या पिलपिला, अरे वा। वो खोपारे माई छ, भुके छ, तरसे छ, ओनेर लग जाणो गरजेर छ। वो दुखी अवस्थारे माई, वो घायाळ अवस्थारे माई, वो वडच, पडच, वडच, पडच, पण प्रेम ओरो कमी वेनी। वेनी, वेनी। माय मंदिर हलले, जाई कळस फुटाया। माय मंदिर हलले, विश्वास फुटाया, आज घायाळ पक्षी जाई पिलाना भेटाया, आज घायाळ पक्षी जाई पिलाना भेटाया। ऊ पक्षी पंखेरे माई दख छ, घायाळ छ, वडच, पडच, वडच, पडच, पण तरी अवलादे प्रति ओर प्रेम हा, दूर वेनी, वेनी, वेनी। अतरा आपण ओने न कळत समजाचा, ओ पक्षीन सुद्धा आवडा प्रेम कळच अवलादेरो। वा। आपण जर हाटेन गे महाराज तो 50 रुपयार मसालेर पुडी भुलागी तो तळतळ करच मनक्या। हा। पण आवडा भलो राजगाडगा आतेती छोडन जाणो सोपा छ काय रे? छेनी, छेनी। सोपा छेनी। सोपा छेनी। बेटा, बोडी, नात, पोत, घर, दार, आवडा समाज, आवडा प्रेमी एक प्रकारेरो जेर आवडा प्रेम समाज करच, असे सारी समाजेन छोडतानी जाणो ई कमी मोठो नुकसान छ काई? बडो मोठो। खूप मोठो नुकसान छ, पण जीवनेर एक रीत छ, उच्चे वाळो ई खेळ ओर हातेम बणा मेलो छ, हा, हा। जाणू लागे वाळो छ। नक्की। करतानी बाबल तारो राज हरदायो, मंजूर आयो, बाबल तारो राज हरदायो, मंजूर आयो। ए, चालेरो शिकायो बा, बोलेरो शिकायो रे। रोयेन लागो जना कडे पावटायो रे। ए भिया, बोला। चालेरो शिकायो बा, बोलेरो शिकायो। रोयेन लागो जना खांदे पावटायो। ए बोल, बोला। ओ बापे सारू मन आज पसतायो। वा, वा। ओर सारू वेळ जाय पर्या फक्त मन झुरू शकच, अरे हा। आखी मेती आसू आऊ शकच, हा। पण पुन्हा वो वेळ आपणेन होटो मळेनी। मळू शकेनी। हा। समय मत गमाओ जी, समय तो बलवान होता है। टाइम घणो ताकतवान छ, टाइम घणो प्रभावी छ। हा। आचे आचेन प्रभावित करन मेल दच ऊ। हा रे। छनी? हा, पंतप्रधान पूरो देश चलावू शकच, पण ओर माई बी एक टाइम असो आवच की सर्वसाधारण जनता वेतानी दुसरे पंतप्रधानेर राज्येर माई ओन जगणू लागच। हा। मोठेती मोठो बादशाह सुद्धा आतेशिक ओ सिंहासने परती उतरणू लागच भिया। ई जीवनेर खेळ छ। हा। करतानी ओर खेळ एक प्रकारेरो वेगळो छ। ओन मालम। हा, करतानी बाबुल तारो राज हरदायो, मन झुरो आखीम पाणी आयो। हा। चालेरो शिकायो बा, बोलेरो शिकायो रे, नातो वतायो तगातो वतायो रे। हेलो। हा, बाई मनक्यान विनंती छ, जरसे गच्च बेसो। भजन काई चाल रो, तमार कल्लो काई चाल रो। शांत बेसो जरसे। बोल मा। हा, ओ बापे सारू मन आज पसतायो, वा, वा। मन झुर आखीम पाणी आयो, बाबुल तारो राज हरदायो, वा, वा। मन झुर आखीम पाणी आयो। वा। लोक केरे जगेम याडी मळेनी रे, बापेरो मोल का कळेनी। वा, वा। हा, ढेर याडी तोन मन पेटेम वगाई, खांदे प वटान बाप हिंडो कोनी काई। वा। ओरे सारू तारो मारो मन का बळेनी रे, वा, वा। बापेरो मोल का कळेनी, हा। बापेरो मोल का कळेनी। वा रे वा। हे रात दन काम किदो, बाप घाम गाळो, दुःख वतायो कोनी, मनेरो ऊ भोळो। हा, ओरो प्रेम हमेन का कळेनी। वा, वा, वा। हा, बापेरो मोल का कळेनी। लोक केरे जगे माई याडी मळेनी रे, बापेरो मोल का कळेनी। वा, वा। बापेरो मोल का कळेनी। ए कोडी कोडी रपिया बाप जमायो, ए हुसेती लाडली छोरीन वळायो। हा, कोडी कोडी रपिया बाप जमायो, हुसेती लाडेरी छोरीन वळायो। हा, ओरे सारू तारो मारो मन का बळेनी रे, बापेरो मोल का कळेनी। बाबा। सोता फाटे कपडा पेरो, छोरान सजायो। हा, गरिबी मदन काढो, साहेब बणायो। साहेब वे बाद वोरो मोल कळेनी रे, वा, वा। बापेरो मोल का कळेनी। हा, बापेरो मोल का कळेनी। वा। बापेर मोल कळ जायी चाये, बापेर मोल तो आयुष्यम करू शकानी, पण कमीत कमी महत्व कळ जायी चाये। वा, वा। महत्व कळगो आयुष्य हा, हा। बणगो। हा, मोल कळगो म्हणजे आयुष्य बणगो रे। जीवनेर माई बार बार संधी छेनी, एक वेळा मळो हेच। हा। कधीतरी नसीबेती आपणेन वेळ मळीच, सेवा करला। वा रे। बहुत कमाई धन दौलत बंगला कोठी बनाई है, माँ बाप ही नाखुश होते रे, बेकार ये सारी कमाई। ओर सारू जगेर माई कुणसीच व्यक्ती आता पुन्हा मळेनी भिया, आपण कचा याडी मळेनी, बाप मळेनी, पण जगेर माई कुणसीच व्यक्ती आता पुन्हा होटो मळेवाळो छेनी। एक वेळा जायर बाद आठवणेर व्यतिरिक्त, स्मरणेर व्यतिरिक्त दुसरो आता आपणेन कुणसीच प्रकारेती ऊ मनक्या हा, मळे। मळेवाळो छेनी। ओर सारू प्रत्येक मनक्यान अनमोल, एक प्रकारे प्रत्येक मनक्यान आपणोसो समजताणी चाला। जगेर माई आपणे सोबत जे व्यवहार आपणेन आचो कोनी वाटतो विय, वो व्यवहार जगेर माई आपण लोकूती करणो ई चुकीरो छ। हा। ओर सारू आचो करीस तो आचोज विय, बला करीस तो बलाज मळे। बला विय, ई जातेरो नियम छ करताणी। हा, कसेरो छ मान यात, कसेरो अपमान, कसेरो छ मान यात, कसेरो अपमान। हा, कुण काई कररो, देखरो भगवान, मनक्या जाग जरा। मनक्या जाग जरा। ओ, मनक्या जाग जरा। हा, कसेरो छ मान यात, कसेरो अपमान, कसेरो छ मान यात, कसेरो अपमान। हा, कुण काई कररो, देखरो भगवान, मनक्या जाग जरा। ओ, मनक्या जाग जरा। हा, मनक्या जाग जरा। ओ हो हो। कसेरो छ मान यात, कसेरो अपमान, कुण काई कररो, देखरो भगवान, मनक्या जाग जरा। ओ, मनक्या जाग जरा। कसेर मानेर पानेर येर सारू ओर सारू एक प्रकारे धडपड धडपड करू कररोच मनक्या। उचेवाळो देखरोच कुण काई कररोच। ओर सारू ओती चमक, दनिया काई छ, दनिया देखिया। दनिया आचेन बी बला कच, बलान बी भगवान कच, दनियार छोड। पण उचेवाळो सुद्धा देखरोच, तारो अंतकरण सुद्धा गवाही देरोच की तू आचो कररोची बला। बला। ओर सारू कसेरो छ मान यात, कसेरो अपमान। हा, कसेरो छ मान यात, कसेरो अपमान। हा, कुण काई कररो, देखरो भगवान, मनक्या जाग जरा, मनक्या जाग जरा, मनक्या जाग जरा, मनक्या जाग जरा। हा, ढेर सांभळ रामायण, पची महाभारत। ध्याने माई कोनी आई रे भिया एक वात। बोला। ढेर सांभळ रामायण, पची महाभारत। ध्याने माई कोनी आई भिया एक वात। हा, सोनेरो सोनेन मळ। हा, सोनेरो सोनेन मळ, लोहारो लोहान मळ, जेरो जेन दाम। कुण काई कररो, देखरो भगवान, मनक्या जाग जरा, मनक्या जाग जरा, मनक्या जाग जरा। हा, ढेर सांभळे रामायण, वा, वा। वजी महाभारत, हा। ध्याने माई कोनी आई भिया एक वात। वा। लोहारो लोहान मळ, सोनेरो सोनेन दाम। अरे वा। कुण काई कररो ऊ देखरो भगवान। मनक्या, जाग जरा। रामायण कई सालेती देखरेचा, सांभळरेचा, महाभारत बी सांभळरेचा। हा। पण कुणसी वातेती काई वच ई बी मालम छ। हा। पण तरी मनक्या वो वाटेन छोडच काई? छोडेनी। छोडेनी। ओर सारू देरो देन दाम आत मळेज वाळो छ। मळेज, मळेज। हा, ओर सारू सुख दिया सुख मिले, दुख दिया दुख होय। अरे वाह। नेकी का बदला नेक है, बदों को बदी देख ले। वाह। इसको दुनिया मत समझिए, सागर की मझधार है। वाह, वाह। औरों का बेड़ा पार कर तो तेरा बेड़ा पार। तेरा बेड़ा पार। पार है भिया। कुण काई कररो जे ऊंचे वाळो आछे तराती देखरो छ आणि जेरो जेन हा, मळेज वाळो। देतो चालच रू। ओर सारू केरच की कुण काई कररो देखरो भगवान, मनक्या। जाग जरा, मनक्या जाग जरा, मनक्या जाग जरा। हा, कुण राजा चौधरी जगेरो नेता। बोला। एक दन जाए वाळो, जाए वाळो सोता। हा, कामी आयेनी नात पोत लाडेरो तारो बेटा। जेरो जेरो करू कर तू मरे पवेटा। वाह, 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 चाल। हा, येरे सारू कर्म आछे कर लगा ध्यान। वाह। कुण काई कररो देखरो भगवान, मनक्या। जाग जरा, ओ, मनक्या जाग जरा, हा। मनक्या जाग जरा। हो, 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 हो। मनक्या जाग जरा। हा, ये चालू विषय पर हमारा उत्कृष्ट असो झिलकरी राजू चव्हाण कासारपेठ, वसोज हमारो दूसरो सुंदर असो अनिल भैरो झिलकरी, सूरज राठोड, सूरज जाधव, हा, दोई सामुती आणि हमारो ढोलकी वादक खूब सुंदर आता उत्कृष्ट ढोलकी बजावच हमारो प्रवीण। तिन्ही सामुती 101 रुपया बहुमान छ। ठीक छ, देख लिदे संसार। हा, जेरमाई आपण भुलारेचा, ऊज वात एक प्रकारे ध्यानेम लेरचा, आपण काई छा, काई छा, आपणे लायकी कतलक छ, किंमत कतलक छ, थोडसे केरमाई हमार सूरज आवडतो भजन छ करता बोलू छु। हा, देख लिदे संसार सारी, देख लिदे। वाह, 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 वाह। हो, देख लिदे संसार सारी, देख लिदे। देख लिदे संसार सारी, देख लिदे। हा। देख लिदे संसार सारी, देख लिदे। हे मतलबेरो यार सारी, देख लिदे। देख लिदे संसार सारी, देख लिदे। हा। देख लिदे संसार सारी, देख लिदे। हा, जते लगू तार चाल कमाई, ओते लगू तार वच बाई बाई। जते लगू तार चाल कमाई, ओते लगू तार वच बाई बाई। हा, पच, पच, पच खुश रच परिवार सारी, देख लिदे। हा। देख लिदे संसार सारी, देख लिदे। हो, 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 हो। देख लिदे संसार सारी, देख लिदे। मतलबेरो यार सारी, देख लिदे। अरे। देख लिदे संसार सारी, देख लिदे। जते लगू तार चाल कमाई, ओते लगू तार वच बाई बाई। वाह। खुश रच परिवार सारी, देख लिदे। अरे आमदार बी वेगो मनक्या तो जतलक सत्ताम छ ओतलक कार्यकर्तार घाटो छेनी। हा। आमदार ओर सेवा परती निवृत्त वेगो, कार्यकर्तार पत्तो छेनी। पत्तो रे। खासदार बी वेगो मनक्या तो ऊज गत, हा। संसारेम बी ऊज गत, हा। जत देखीस ओत ऊज गत। जते लगू तार चाल कमाई, हा, हा। ओते लगू तार वच बाई बाई। अरे वा। खुश रच परिवार सारी, देख लिदे। जतलक तारकन पिसा रमरेचा, जतलक तू लोकू सारू खर्चो कररो छी, ओतलक लोक तोन साहेब, हा। येनेर सरीको मनक्या छेई, असो छेई, तसो छेई। हा। तारकनेर खल्लास वेगी की ओज लोक 10 लोकुम चर्चा करत, सारी गमा दिनो साळो मळी ती भक्कम बनी। हा। ई खेळ छ आतेर। ओर सारू भिया, हिशोबेती तोल रकाडताणी जीवन जग, ओर किंमत तोन मळेवाळ छ करताणी। हा, हा, देख लिदे संसार सारी। देख लिदे। हा। देख लिदे संसार सारी, देख लिदे। मतलबेरो यार सारी, देख लिदे। देख लिदे संसार सारी, देख लिदे। हा। देख लिदे संसार सारी, देख लिदे। हो, जते लगू तार माई ताकत, ओते लगू जग दच तोन साथ। करतानी जे वात मनेन पटच वो वातेर में मनक्या दिवानो छ, वोज वातेन एक प्रकारे माते प्रिया लेतानी मनक्या फरतो चालच। हा। ठीक, शेवटे 2 मिनिट, 5 मिनिट रे। बोलली तुम्हाला तेन। हा, बोलू का? हा, एक एक दन बीतन जाय, अंग दवाडी लोचन आय। ए भिया, वा। एक एक दन बीतन जाय, अंग दवाडी लोचन आय, मारो मोबी लेन मन आय। मारो वीरा लेन मन आय। मारो वीरा लेन मन आय। मारो वीरा लेन मन आय। एक एक दन बीतन जाय, अंग दवाडी लोचन आय। मारो मोबी लेन मन आय, मारो वीरा लेन मन आय। मारो मोबी लेन मन आय, मारो वीरा लेन मन आय। हाँ, तारे सारू वीरेना मने मजूर करू। वा वा, बोला। आय मारो मोबी, म वाट देखू करू। तारे सारू वीरेना मने मजूर करू। आय मारो वीरा, म तो वाट देखू करू। ला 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 ला। लेन मन आय। लेन मन आय। वा वा। मारो मोबी लेन मन आय। लेन मन आय। याडी बाप छोड़न चले गे, तारे भरोसे वीरा मन मेल गे। याडी बाप मरन चले गे, तारे भरोसे वीरा मन मेल गे। ला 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 ला। लेन मन आय, मारो वीरा लेन मन आय। लेन मन आय, मारो वीरा लेन मन आय। फेर मळ जाय। वा वा, बोला। हाँ, फेर मळ जाय, रपिया लाखो, पुना मळेनी आसो प्रेमेरो नातो। ढेर मळ जाय वीरा, रपिया लाखो, फेर मळेनी आसो प्रेमेरो नातो। ला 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 ला। लेन मन आय, मारो वीरा लेन मन आय। वा वा, मारो मोबी लेन मन आय, मारो वीरा लेन मन आय। करतानी केरच। हाँ, मने मने मा वीरा म तो झुरू, आय मारो मोबी, म वाट देखू करू। फेर मळ जाय रपिया लाखो, पुना मळेनी आत प्रेमेरो नातो। वा वा। मारो वीरा कनारे धाटो जाय, हा, हा। कना मन पामणी ले जाय। वा वा। कना मन पामणी ले जाय। हा, हा। कना वीरा मारे सारू आय। जगेर माई नाता तगाताती मोट संपत्ती दुसर कुणसी छे बी, ईज सेती मोट इस्टेट छे, ईज सेती मोट। हा, हा।